मटियारी जी बरसात रिलीफ कैंप में एम्बुलेंस न हुजण सबब रिक्शा में विझी आंदल पीरसन फोत। वारसन जो अस्पताल इंतजामिया खिलाफ लाश कौमी शाहराह ते रखी धरणो। तफ़सीलन मूजिब मटियारी शहर के शेखपाड़े में बरसाती पानी बीहण बाद रोड के किनारे से कायम थियल रिलीफ कैंप में रहियल पीरसन सिकंदर अली शेख के 2 ॾींहं पहिरियां पानी जे कंहिं जीत जे चक हणण बाद तालके अस्पताल आंदो वियो हो, जितां खेस मलम पटी करे वापस रवानो कयो वियो। अॼु वरी जॾहिं पीरसन की तबियत ख़राब थी तो वारसन अस्पताल इंतजामिया खां एम्बुलेंस की घुर कई, मगर अस्पताल इंतजामिया पारा मरीज के एम्बुलेंस न ॾियण बाद मरीज के रिक्शा ज़रिए अस्पताल आंदो वियो, जिते पीरसन फोत थी वियो। जंहिं बाद फोती जे वारसन अस्पताल अॻियां अस्पताल इंतजामिया खिलाफ एहतजाज करण बाद कौमी शाहराह ते लाश रखी धरणो हयो, जंहिं सबब कौमी शाहराह ते ट्रैफिक ब्लॉक थी वियो ऐं रोड ते सवें गाड़ियूं बीठी वयूं।